जोहार। जोहार, मैं सुशील लकड़ा रौरे मनकर स्वागत करत हो रौरे मनकर सादरी यूट्यूब चैनल जोहार अंडमान में। आज है के 9 अगस्त आदिवासी दिवस, तो पूरा दुनिया में आदिवासी दिवस मनाता है, उसमें ही हमें अंडमान में भी आदिवासी दिवस मनाती। हमें रांची स्टेशन कर बैनर तले ई दिवस के मनाए। तो मैं खड़ा हूँ एखन रांची स्टेशन थी और ये रांची स्टेशन है, संत मैरी स्कूल है सामने में, मोहनपुरा कैनरा बैंक दिसोते भटके बटे और लेंगा बटे हैं संत मैरी कर गोरोटो। और ये माझे वाला रोड से सीधा अगर हमें जा तो हमें के मिली रांची स्टेशन और भटके बटे हैं संत मैरी स्कूल। एयरपोर्ट से आओ भन से 2.5 से 3 किलोमीटर हुई और हाडो जट्टी से जो मेलैंड से सिपावल वो लगभग 4 से 4.5 किलोमीटर और सामने में एकदम पासे में बस स्टैंड है। तो ये तो रहा लोकेशन हमार रांची एसोसिएशन कर। तो चला हमें चाप एसोसिएशन बटे प्रोग्राम के आगे बढ़ा के। तो रौरे मन मोर मुँह से बेर बेर सुनल कि मैं रांची एसोसिएशन का होता हूँ। तो ये रांची एसोसिएशन का चीज़ है के का है के कटे के जाने कर बुझे कर कोशिश करो। 1918 में 400 मजदूर कर एक ग्रुप अंडमान लाना गलक जंगल साफ करे के लगे। उस टाइम में जो भी मजदूर मन आवत रहे अलग अलग चाहन के तहत उमन सोप कर हेडक्वार्टर होत रहे रांची। तो जो रांची से आवत रहे मन के रांची वाला कहा गया, जो मद्रास से आवत रहे मन के मद्रासी कहा गया। तो होए लेकिन हमार यहाँ आदिवासी मन के रांची कहल जाए। हमार आदिवासी मन के छोड़ के सोप कर अपन अपन क्लब और एसोसिएशन रहला, जैसे बंगाली मन कर अतुल स्मृति, केरला वाला मन कर केरला समाजम, तमिलनाडु वाला मन कर तमिलर संगम और आंध्र प्रदेश वाला मन कर आंध्र एसोसिएशन रहला और हमार कोई एसोसिएशन नहीं रहला। इकर एक कारण ये भी हो सकेल कि जोन भी अंडमान आवत रहे वो मजदूर मन रहला, वो मन आए के कमाए के घूर जात रहे। लेकिन जब बड़ बड़ पोस्ट में पढ़ल लिखल आदमी मन हमार यहाँ आवे शुरू कर लाए तो मन सोच विचार कर लाए और उकर पाछे एक एसोसिएशन कर गठन कर लाए, जोन ऑफिशियली 2 फरवरी 1975 में रजिस्टर्ड होलक। रजिस्टर्ड नंबर है कि 88 रांची एसोसिएशन छोटा नागपुर भवन कर नाम से, जेकर प्रेसिडेंट रहला P Bodra, JE C P W D, vice president Alvius Minz, general secretary Simon Minz और केयर टेकर रहलक स्तानिस लकड़ा, जोन अपन लाइफ कर पूरा केयर टेकिंग में ही पूरा बिता दिलक। और इमन मांग करला डीसी से रांची एसोसिएशन का ठाव ले और इमन कर मांग ये भी रहला कि म्यूनसिपल एरिया में ही के ठाव मिली। उकर पाछे 800 स्क्वायर मीटर मोहनपुरा में अलॉट कर है, जो मेन सिटी में है। बस स्टैंड बहुत पासे हैं, जट्टी भी बहुत पासे हैं। जो भी इंटर आइलैंड से आवेन चाहे मेनलैंड से आवेन, उमन के रुके के लेकिन बहुत सुविधा होल। उ बेरा जोन भी मजदूर मेनलैंड से आवत रहे चाहे इंटर आइलैंड से आवत रहे, उमन का रुके के लेकिन बहुत ही सुविधा होत रहे ई रांची एसोसिएशन। उ टाइम भाड़ा रहला स्टार्टिंग में 2 रुपया से शुरुआत करलक, ओकर पाछे 20 रुपया होलक, 50 रुपया होलक, एखन आहे रिसेंटली 100 रुपया। मेडिकल ट्रीटमेंट लगिन अगर आवत था तो 7 दिन कर पेमेंट करे के होई। ओकर पाछे जितना दिन भी रहबा वो फ्री रही, चाहे 15 दिन हो, एक महीना, 2 महीना। ये है कि जेंट्स मन कर अकोमोडेशन रूम। ऑफिस के देख लेबा, ये ऑफिस है के रांची एसोसिएशन कर। फोटो टाइंग है देखा ऑफिस में, जैसे इंदिरा गांधी का संगे है, मनमोहन सिंह, अर्जुन मुंडा, हेमंत सोरेन और अमित शाह और रिसेंटली एखन भेंट कर भारत कर प्रधानमंत्री द्रौपदी मुर्मू से। एक आम आदमी लगिन मिनिस्टर और प्रेसिडेंट से भेंट करे पॉसिबल नखे। ई आम आदमी के एक खास आदमी कर बने के लगिन चिन्हा देवल ई रांची एसोसिएशन। अगर मैं एसोसिएशन कर बारे में बताए के लगबू तो वीडियो बेसी लंबा हो जाए। इकर बारे में मैं एक अलगा एक वीडियो डिटेल में बनाबू। अगर रौरे मन इच्छुक हा तो मुझे कमेंट करके बताबा। मैं शॉर्ट में बताए के ई टॉपिक के अंत करबू। एखन कर प्रेसिडेंट है के फेबियानस टोपो, वाइस प्रेसिडेंट सुमन कुमार लकड़ा, जनरल सेक्रेटरी प्रकाश मिंज, सेक्रेटरी सेबेस्टियन तिर्की, कैशियर फुल कुमार और 3 जॉइंट सेक्रेटरी हैं। हमार मेन मुद्दा है कि एसटी तो फर्स्ट और सेकंड हियरिंग हमार फेवर में रहलक और एखन है ई सुप्रीम कोर्ट में ई केस चलते आहे। हमें उम्मीद करेल कि रांची एसोसिएशन हमार लेकिन कोनो कर के देवी, लेकिन एक सवाल ई भी आहे कि हमरे मन एसोसिएशन लगिन का करके दे। एसोसिएशन से जो भी जुड़ल है उमन कर भी परिवार है, उमन के भी अपन रोजी रोटी देखे खोल और एसोसिएशन उमन के कोनो पेमेंट तो नहीं देते। अतः एसटी एक बहुत बड़का मुद्दा है। तो चला प्रोग्राम बटे हमें चलब और प्रोग्राम के देखते देखते मोए अपन गोइठ के रखबो। आदिवासी दिवस कर मकसद का है कि आदिवासी दिवस कर मकसद है कि आदिवासी संस्कृति के बचाए के रखे के लिए, जिसमें उनका वेशभूषा है, रहन सहन, खान पान सब चीज़ के। लेकिन हमें आज नाम लगिन आदिवासी रह जाए। मोय है तो उराव छोड़ा, लेकिन उराव नहीं जानो, लेकिन सादरी जानो। तो मोय भी कोशिश करो तो अपन संस्कृति के बचाए के रखे के लगिन। आज कर पीढ़ी उके भी भूल जाते हैं। हमें इतना बड़का लड़ाई लड़ती एसटी कर, अगर कल के कहबा कि ठीक है तोरे एसटी ले लेवा, लेकिन पूछबा तोरे उराव जानल, सादरी जानल, तो हमें का जवाब दी? आज के पीढ़ी तो भुला ही जाते हैं। तो हमें के चेंज करे कर दरकार है। ये आदिवासी दिवस में हमें के कोनो ना कोनो चेंज करे कर दरकार है। 1918 में हमार फर्स्ट ग्रुप आए रहलक आदिवासी ग्रुप। अब आज हो गलक 2024, यानी लगभग 106 बरस हमें आज भी लड़ते हैं। तो जो भी हमें के झारखंड, उड़ीसा और कहीं कहीं से भी देखो था, तो हमारी लड़ाई में हमें के सपोर्ट करबा और ये जो एसोसिएशन है ओके ज़रूर विजिट करबा और अपन हमें यहाँ एक क्यूआर कोड भी दे देते हो और मना कर अपन सहयोग राशि अगर देख मांगे तो ये क्यूआर कोड में और मन अपन सहयोग राशि देख पा। अगर रौरे मन कभी भी अंडमान अगर आवता, ई एसोसिएशन में ज़रूर विजिट करबा और हमार खबर लेते रहबा। हमें बहुत बड़का लड़ाई लड़ो थी एसटी वाला वही, लेकिन हमार भी खबर लेते रहबा। अगर वीडियो बेस लगला तो एक लाइक कर देबा, शेयर कर देबा और कमेंट कर देबा सादरी में। और मोर मुंह से अगर कोनो गलत गोइठ निकल जाए तो मैं माफ़ी मांगो। मोर मोर कोनो मकसद नहीं रहा कि को ठेस पहुँचाए कर। तो इसमें ही कोनो नया इन्फॉर्मेशन वीडियो वाला का संगे और से फिर से भेंट मुलाकात हुई। तब तक के लिए धन्यवाद, जोहार, जय आदिवासी।